एगो भरत शर्मा जी एगो धुन गौले में बाबा कि अरे यो सोचा ना बाबू होई अरे जाई जमाना अक्का कहिए सखी माने समय रघु भैया दीपक भैया लड़का हो गए तो होता तो लोग जाके सोनोग्राफी का साल करावा ताकि लड़का बता ठीक बना तो लड़के भी तो होता कि हमरा नाच हां लेकिन कारण पीछे पीछे हो त कारण तो दहेज कारण लोग जाना कि बेटी हो जाए तो दहेज लागी ढेर लागी आज दहेज जो देला के बाद कौन गारंटी नहीं कि बेटी सुखे को ऐसा लालची लोग दहेज लेने के बाद या होने के बाद फिर कहता कि कुछ मांगवाना कभी के भाव लगा कि तोरे दहेज के अरे मुआ वाले जाली के अब करे से पहिले अब तनी सोच तू पड़ पड़े है कि गीत तनी तो सारा दिन में गीत होता तुम क्योंकि बेटी है बेटी के गीत होते हैं तो लेडीज के अच्छे बनना बेकार है हां कि जोरे दहेज के अरे मुआ वाले जाली के अखिलेश भैया बड़ा दूरी बना ले हां अरे परे से पहिले भूता जाली एक गीत में बाबा अगर बाबा तरीका है लेकर जन का ससुरा में जाके बेटी तू फसाए नारी ससुरा में जाके तू फसाए नारी और दिया और दिया में जिया जलावल जाली बेटी बोले से पहिले बुतावल जाली बोले से पहिले बुतावल जाली
केहू पैया के लइबा लइकन के गलती ना था आ लइकन एगो गलती कर पर घर ससुर सब छोड़ के बेटा के हजार गलती लोगवा छुपावे बेटा के हजार गलती लोगवा छुपावे बेटी के गलती नहीं हो ससुरा छोड़ावे बेटी के गलती नहीं हो ससुरा छोड़ावे कुतिया के लेखा गुरु कुतिया के लेखा गुरु उड़ावा जाली के अरे परे से पहिले उड़ावा जाली परे से पहिले उड़ावा जाली परे से पहिले देखिए चाचा